ꯑꯩꯒꯤ ꯃꯤꯡ ꯆꯣꯡꯊꯥꯝ ꯔꯣꯅꯤꯀꯨꯃꯥꯔ ꯁꯤꯡ ꯀꯧꯖꯩ ꯂꯩꯐꯝꯅ ꯎꯔꯤꯕ ꯄꯣꯏꯔꯩꯝ ꯂꯩꯀꯥꯏꯗꯒꯤꯅꯤ ꯄꯥꯒꯗꯧꯔꯤꯕ ꯁꯩꯔꯦꯡꯒꯤ ꯃꯃꯤꯡꯅ ꯀꯕꯤ ꯑꯩꯗꯤ ꯑꯉꯥꯟꯕ ꯑꯌꯨꯛꯅ ꯄꯣꯊꯥꯔꯛꯂꯦ ꯅꯨꯃꯤꯗꯥꯡ ꯋꯥꯏꯔꯝ ꯌꯧꯔꯛꯇꯨꯅ ꯑꯩꯒꯤ ꯂꯩꯖꯕ ꯕꯤꯒ꯭ꯌꯥꯟ ꯃꯥꯁꯨ ꯆꯠꯂꯣ ꯆꯠꯂꯣ ꯍꯥꯏꯅ ꯑꯇꯟꯕ ꯍꯥꯏꯕꯅ ꯃꯃꯥꯏ ꯂꯩꯍꯟꯈ꯭ꯔꯦ ꯑꯆꯤꯛꯄꯗꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯅꯤ ꯑꯍꯧꯕꯅ ꯌꯦꯛꯅꯕꯅꯤ ꯍꯩꯅꯝ ꯂꯩꯅꯝꯅ ꯊꯜꯂꯕ ꯂꯩꯀꯣꯟꯗ ꯃꯜꯌꯥ ꯅꯨꯡꯁꯤꯠꯅ ꯁꯤꯜꯂꯛꯄꯗ ꯀꯕꯤ ꯑꯩꯗꯤ ꯍꯥꯏ ꯍꯨꯝꯂꯦ ꯃꯤꯔꯕ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯅ ꯏꯟꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯏꯍꯟꯕꯒꯨꯝꯅ ꯍꯩ ꯂꯩ ꯈꯤꯕꯤꯛ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯅ ꯎꯔꯤ ꯋꯥꯔꯤ ꯂꯩ ꯃꯊꯟꯇꯅꯁꯨ ꯍꯧꯖꯕ ꯃꯗꯣ ꯃꯊꯟꯇꯅꯁꯨ ꯀꯦꯝꯖꯕꯁꯤꯡꯅꯤ ꯂꯛꯅꯔꯛꯏ ꯏꯐꯝꯗ ꯍꯦ ꯁꯃꯥꯖ ꯑꯩꯅ ꯍꯤꯡꯂꯤꯕ ꯃꯐꯝ ꯈꯨꯜꯂꯛꯇ ꯁꯥꯟꯅꯕ ꯁꯦꯝꯗꯣꯛ ꯁꯦꯝꯖꯤꯟ ꯇꯧꯕ ꯋꯥꯔꯤ माबू लाइनी हाइगद्रा अईगी लाइबक थीरसु उकंगनी हाइना मबेमना अईबु खल्लसु लकानुंगददी वामई चाई मरो थोक्तना खंगी अई विज्ञान ममित तांगलबा पोत की असेंगवा मनंबु थीद्रबी नुपीदु नुसी थोइरबिनी हाइगद्रा मथंतना फजई हाइजबी तिंखंग पानबी केतुकी लौनम हाइबी नुजाओ खंगीदा अई खंगीदा नंगना अई नुसीदे हाइबा असुमना तौददी नोंगई सिंजंग मानबा वासिंग हाइगद्रने नंगना अईगोंदा अईगी इमा लाइरेंबिनी अईबु पोकपा इमा मैतै लेमगुंबी हौदना खुबा अनीना खुरसु मीना लुमना ताबी इमा मादी नंगा मानते अरेंबनी खल्लबको अईगी नुसीबबु नफमदा अदुबु ngamlabada yeknabada nungsi haiba wakhal piba ngamlaba yeknabani khaliba mangonda premikki magon chenbi kawi lol thu nana taw asengbaduda chatlu mine nangbu thamoi singna awaba nungaiba apunbagi lairembini hai chanu sigi matengna nangna lamcha thibi oyasu aigi nungsibi thaba